तो गुरु लोगन देखो, बात करबो जीरो बन हीरो ये मूवी के बारे में, तो ये मूवी के बारे में ना कोई उतना ज्यादा बात नहीं करत हावे। देखो, अभी सब जग के ध्यान ना ले शुरू होगे मया के कहानी ये मूवी के ऊपर हावे, लेकिन भाई यहू मूवी ह ना 30 जून के रिलीज होने वाला हावे, कहे जाए तो एक ही माह बचे हावे, और ये मूवी के प्रमोशन घलोक ना धीरे धीरे स्टार्ट घलोक होगे। देखो संगवारी हो, ये साल मूवी के शुरुआत के बात करबे ना, तो ये साल मूवी के शुरुआत मन ना बहुत ही जबरदस्त होइस हावे। जनवरी में ले चलहूं तोला अपन द्वार ये मूवी ह बहुत ही जबरदस्त चलिस हावे, अउ ओकर बाद रिलीज होइस हावे ले शुरू होगे मया के कहानी। ये मूवी ह तो ब्लॉकबस्टर होइस हावे अउ रिकॉर्ड तोड़ कमाई घलोक करत हावे। अउ ओकर बाद खांटी मितान कृष्णा अनुज ये मूवी रिलीज होइस हावे, लेकिन ये मूवी उतना अच्छा प्रदर्शन नहीं करिस हावे। अउ ओकर बावजूद भी ले शुरू होगे मया के कहानी ये मूवी अभी भी बहुत अच्छा कमाई करत हावे। अगर आप मन ला पता नहीं हो तो आप मन ला बता देत हूँ, अभी भी ये मूवी ह ना कई जगह हाउसफुल चलत हावे। देखो यार, अब तो सिर्फ ये देखना हावे कि जीरो बन हीरो ये मूवी के प्रमोशन कैसे होही अउ प्रमोशन होए के बाद ये मूवी ह कैसे चलही। मैं तो ये मूवी के इंतजार बहुत ही बेसब्री के साथ करत हावों। बाकी आप मन बताओ, ये मूवी के इंतजार आप मन कैसे करत हावो, आप मन देखना चाहत हावो कि नहीं देखना चाहत हावो, तो कमेंट में बताओ आप मन ये मूवी के इंतजार कैसे करत हो। तो चलो आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।